एह् आकाशवाणी जम्मू ऐ। स'ञां खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अंजू बाला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे महिलाएं दी अगुवाई च विकास दा नजरिया महिलाएं दे सशक्तिकरण दा सभनें शा असरदार तरीका ऐ। ओह् महिला सशक्तिकरण बारै जी20 दी मंत्री स्तरीय बैठक दे उद्घाटन सत्र गी संबोधित करै करदे हे। सर्वोच्च अदालतै दफा 370 गी हटाए जाने दे फैसले गी चुनौती देने आह्ली याचिकाएं पर सुनवाई शुरू करी दित्ती ऐ। सरकार घाटी च कश्मीरी विस्थापित मुलाजमें लेई 6000 आरजी आसरमें दा निर्माण करै करदी ऐ। कश्मीरी विस्थापित मुलाजमें लेई पिछले 3 ब'रें च 880 फ्लैट बनाए गे न। एलजी मनोज सिन्हा होरें शैह्रै च रौह्ने आह्ले प्रवासी कम्मगारें ते समाज दे कमजोर तबकें गी सुंजवां च घट्ट कराए उप्पर दित्ते जाने आह्ले रिहायशी परिसर दा उद्घाटन कीता। उ'नें आखेआ जे कम्मगार जम्मू कश्मीर दे विकास च मता योगदान देआ करदे न। बारामूला च लश्करे-तोयबा दे द'ऊं हाइब्रिड आतंकवादी गिरफ्तार, थेहार असला बरामद। सुरक्षा बलें रजौरी च इक ओवरग्रोन वर्कर गी हिरासत च लैता ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे महिलाएं दी अगुवाई च विकास दा नजरिया महिलाएं दे सशक्तिकरण दा सभनें शा असरदार तरीका ऐ। गांधीनगर गुजरात च महिला सशक्तिकरण दी जी20 मंत्री स्तरी बैठक दे उद्घाटन सत्र गी संबोधित करदे होई उ'नें महिलाएं दे विकास च औने आह्ली रुकावटें गी दूर करने दा आह्वान कीता। मोदी होरें सभनें खेतरें च महिलाएं लेई इक बरोबर दे मौकें दी जरूरतै पर बल दित्ता। महिलाएं दी अगुवाई आह्ले विकास दे प्रति सरकार दी वचनबद्धता गी पक्का करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे मुद्रा योजना दे तैह्त 70% थमां मते दोआर कर्जे महिलाएं लेई मंजूर कीते गे न। उ'नें शासन, बपार, अंतरिक्ष ते टेक्नोलाजी थमां लेइयै थेहारबंद बलें तगर श्रम बल च महिलाएं दी भागीदारी बधाने दी बी गल्ल कीती। सर्वोच्च अदालतै पैह्लकी जम्मू कश्मीर रियासत गी विशेष दर्जा देने आह्ली संविधान दी दफा 370 गी हटाए जाने दे फैसले गी चुनौती देने सरबंधी याचिकाएं पर अज्ज सुनवाई शुरू करी दित्ती ऐ। प्रधान न्यायाधीश जस्टिस डी वाई चंद्रचूड़ हुंदी अगुवाई आह्ली पंजें जजें दी संविधान पीठ सोमवार ते शुक्रवार गी छोड़ियै बाकी दे दिनें रोजै दे रोज एह्दे पर सुनवाई करोग। प्रधान न्यायाधीश होरें आखेआ जे अदालत याचिका दायर करने आह्लें दी तरफा मुक्ख अधिवक्ता सभनें पैह्लुएं पर बैह्स करङन ते होर दूए अधिवक्ता बाकी दे पैह्लू जोड़ी सकदे न तां जे इक्कै मामले पर बार-बार बैह्स नेईं होऐ। ध्यानजोग ऐ जे दफा 370 दे प्रावधानें गी हटाए जाने ते जम्मू कश्मीर दे पुनर्गठन सरबंधी कनून 2019 गी चुनौती देने आह्लियें केईं सारी याचिकाएं गी ब'रे 2019 च संविधान बैंच गी रैफर कीता गेआ हा। सर्वोच्च अदालतै अग्गें दित्ते गेदे इक नमें हल्फनामे च केंद्र सरकारै एह् आखदे होई जम्मू कश्मीर दा विशेष दर्जा खत्म करने दे फैसले दा समर्थन कीता ऐ जे इस फैसले नै खित्ते च बड़ा मता विकास, तरक्की, सुरक्षा ते स्थिरता यकीनी बनाई ऐ। दफा 370 गी हटाए जाने सरबंधी याचिकाएं उप्पर सुप्रीम कोर्ट च सुनवाई शुरू होने उप्पर प्रतिक्रिया दिंदे होई जम्मू कश्मीर दे साबका मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ ऐ जे उ'नेंगी मेद ऐ जे उ'नेंगी पक्क गै इंसाफ थ्होग। उ'नें आखेआ जे उ'नेंगी इब्बी मेद ऐ जे एह् गल्ल साबत होग जे 5 अगस्त 2019 गी जो किश होआ हा, ओह् उंदे मुजब गैर संवैधानिक ते गैर कानूनी हा। तोआईं जम्मू कश्मीर दिएं साबका मुक्खमंत्री ते पीडीपी दिएं प्रधान महबूबा मुफ्ती होरें इस पर प्रतिक्रिया दिंदे होई आखेआ ऐ जे मुल्ख च सुप्रीम कोर्ट गै इक्कला ऐसा इदारा ऐ जेह्ड़ा इस गल्लै गी यकीनी बनाई सकदा ऐ जे भारत अपने संविधान मुजब गै अग्गें बधै। उ'नें आरोप लाया जे बीजेपी ना छड़ी संविधान कन्नै खेड्डा करदी ऐ, सगुआं सर्वोच्च अदालत दे फैसलें दी बी अनदिक्खी करा करदी ऐ। महबूबा होरें आखेआ जे सर्वोच्च अदालत गी संविधान ते बीजेपी दे एजेंडे बश्कार फैसला लैना होग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू दे सुंजवां इलाके च घट्ट कराए पर दित्ते जाने आह्ले रिहायशी परिसर दा अज्ज उद्घाटन कीता। एह् परिसर शैह्रें च रौह्ने आह्ले प्रवासी कम्मगारें ते समाज दे कमजोर तबके दे लोकें गी मान सम्मान कन्नै जीन जीने दा मौका उपलब्ध करोआग। इस मौके बोलदे होई सिन्हा होरें आखेआ जे कम्मगार जम्मू कश्मीर दे विकास गी रफ्तार देने आह्ली मुक्ख ताकत न ते अपने बेशकीमती योगदान राहें ओह् जम्मू कश्मीर गी आत्मनिर्भर बनांदे होई जीन जीने दे म्यार च बेह्तरी बी आह्ना करदे न। उ'नें आखेआ जे 3 ब'रें शा घट्ट समें दरान स्वरोजगार आह्ले केईं मौके पैदा कीते गे न ते अर्थव्यवस्था दिएं जरूरतें गी पूरा करने लेई उंदा प्रशासन कम्मगारें गी हुनरमंद बनाने बक्खी लगातार ध्यान दिंदा आवा करदा ऐ। एलजी मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ जे साढ़ी युवा पीढ़ी, खास करियै युवा इंजीनियरें दी काबलियत ते पक्का निश्चे साढ़े मुल्ख गी पक्क गै नमियें उंचाइयें तोड़ी लेइयै जाग। आईआईटी जम्मू दे जगटी कैंपस च अज्ज 2023 बैच दे विद्यार्थिएं गी संबोधित करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे यूनिवर्सिटियां नमियें काह्डें गी जरम देने आह्ले केंद्र न, जेह्ड़े तरक्की दी बुनियाद बनने दे कन्नो-कन्नी पेचीदा समस्याएं दा हल कड्ढने आह्ले काबल पेशेवर बी पैदा करदे न। उनें आखेआ जे नमियें काह्डें ते इंजीनियरिंग दी ताकत दा लाह् ठुआइयै इक बेहतर कल दा निर्माण कीता जाई सकदा ऐ। जम्मू कश्मीर पुलसै बारामूला जिले दे आजादगंज इलाके च इक जांच नाके दरान लश्करे तैयबा कन्नै सरबंधत द'ऊं हाइब्रिड आतंकवादिएं गी गिरफ्तार कीता ऐ। उंदे कब्जे शा इक पस्तौल, पस्तौल दी इक मैगजीन, पस्तौल दे चार जींदे राउंद ते इक हत्थगोला बरामद कीता गेआ ऐ। पुलसा दे इक प्रवक्ता मुजब, गिरफ्तार कीते गेदे इनें हाइब्रिड आतंकवादिएं दी पंछान बंगलाबाग बारामूला दे फैसल मजीद गनई ते बागे इस्लाम ओल्ड टाउन बारामूला दे नूरुल कामरान गनई दे तौर पर कीती गेई ऐ। बारामूला कस्बे च आतंकवादिएं दी नकलो हरकत बारै थ्होई दी इक पक्की सूह पर कार्रवाई करदे होई इनें हाइब्रिड आतंकवादिएं गी गिरफ्तार कीता गेआ ऐ। इनें आतंकवादिएं औंदे स्वतंत्रता दिवस पर आतंकी गतिविधिएं दी योजना बनाई दी ही। गैर कानूनी गतिविधिएं दी रोकथाम सरबंधी कानून तैह्त इस बारै मामला दर्ज करियै अगड़ी जांच शुरू करी दित्ती गेदी ऐ। तोआईं सुरक्षा बलें बन्ने आह्ले जिले रजौरी च आतंकवादिएं लेई कम्म करने आह्ले इक ओवरग्राउंड वर्कर गी गिरफ्तार कीता ऐ। ओह्दी पंछान ख्वास तसील दे गडयोग ग्रां दे रौह्ने आह्ले मोहम्मद अल्ताफ दे तौरा पर कीती गेई ऐ। जन सुरक्षा कानून तैह्त इस ओवरग्राउंड वर्कर गी हिरासतै च लैता गेआ ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै अंजू बाला। केंद्रीय मंत्री नित्यानंद राय होरें अज्ज राज्यसभा गी जानकारी दित्ती ऐ जे सरकारै कश्मीर घाटी परतोने आह्ले कश्मीरी विस्थापित मुलाजमें लेई 6000 आरजी आसरमें दे निर्माण सरबंधी प्रोजेक्ट हत्थै च लै करदा ऐ। उनें गलाया जे कश्मीर घाटी च सुधरे दे सुरक्षा हालात दे मद्देनज़र पिछले 3 ब'रें च कश्मीर घाटी च 880 फ्लैट बनाए गे न। उनें एह् बी दस्सेआ ऐ जे जम्मू संभाग दे पुरखो, मुट्ठी, नगरोटा ते जगती च द'ऊं कमरे आह्ले 5248 घरें दा निर्माण कीता गेआ ऐ, तां जे ओकड़े लोकें गी इंदे च बसाया जाई सकै जेह्ड़े 1989-90 दौरान आतंकवाद करी मजबूरन कश्मीर च अपना घर-बार छोड़ने गी मजबूर होई गे हे। इनें घरें दा निर्माण 2011 तक्कर द'ऊं मरलें च कीता गेआ हा। उआं इस मकसद लेई जम्मू च पिछले 3 ब'रें दौरान कुसै नमीं रिहायश दा निर्माण नेईं कीता गेआ ऐ। मणिपुर हिंसा मामले गी लेइयै संसद दे दौनें सदनें दी कार्रवाई च अज्ज बी विघ्न पेदा रेहा। इस मामले पर विरोधी धड़ें दे सदस्यें आसेआ कीते गेदे हंगामे दे चलदे दौनें सदनें दी कार्रवाई स्थगित करनी पेई। लोकसभा च कांग्रेस, डीएमके, जनता दल यूनाइटेड ते होरनें विरोधी धड़ें दे सदस्य मणिपुर हिंसा मामले गी लेइयै सरकार खलाफ नारेबाजी करदे होई सदन दे बिच्चो-बिच्च आई गे। उनें सदन च इस मामले पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे बयान दी मंग जारी रखदे होई जोरदार हंगामा कीता। तोआईं राज्यसभा च चेयरमैन जगदीप धनखड़ होरें मणिपुर हिंसा ते होरनें मामलें पर विरोधी पार्टियें आसेआ आह्‌न्ने गेदे स्थगन सरबंधी नोटिसें गी नकारी दित्ता। विरोधी धड़ें संसद च प्रधानमंत्री हुंदे बयान दी मंग करै करदे हे। चेयरमैन होरें उनेंगी आखेआ जे ओह् प्रधानमंत्री होरें गी सदन च औने ते इस सरबंधै च बयान देने दा निर्देश नेईं देई सकदे। एह् प्रधानमंत्री हुंदी अपनी मर्जी पर निर्भर करदा ऐ। उंदे जवाब थमां संतुश्ट नेईं होए दे विरोधी धड़ें जोरदार हंगामा करदे होई सदन थमां वाकआउट करी दित्ता। तोआईं सदन दे बाह्‌रें पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई संसदी मामलें सरबंधी केंद्री मंत्री प्रहलाद जोशी होरें आखेआ जे सरकार संसद दे सभनें मामलें पर चर्चा लेई त्यार ऐ, पर विरोधी पार्टियां एह्दे थमां बचै करदियां न। तोआईं Indian national development inclusive alliance दे विरोधी नेताएं अज्ज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे कन्नै मलाटी करियै उनेंगी मणिपुर मामले च दखल देने दी मंग कीती। राज्यसभा दे चेयरमैन जगदीप धनखड़ होरें राज्यसभा च विरोधी धड़े दे नेता मल्लिकार्जुन खड़गे हुंदे कन्नै बैठक कीती। इस बैठक च एनसीपी नेता शरद पवार ते कांग्रेस नेता जयराम रमेश होर बी शामल हे। जम्मू कश्मीर बिजली विभाग निगम लिमिटेड दी बिजली दे कराए सरबंधी याचिका पर ज्वाइंट इलेक्ट्रिसिटी रेगुलेटरी कमीशन आसेआ पनामा चौक रेलवे रोड जम्मू आह्ले जेईआरसी कांफ्रेंस हाल च कल 3 अगस्त गी दिनै 11 बजे कोला लेइयै दपैह्‌री 1 बजे तक सार्वजनिक सुनवाई कीती जाग। इस मामले च अपने विचार पेश करा दे ख्वाहिशमंद लोक जां संगठन तैऽ समें पर कमीशन अग्गै पेश होई सकदे न। रियासी च पीडब्ल्यूडी आसेआ राश्ट्री राजमार्ग 144 गी परतियै बनाने ते मरम्मत दा कम्म युद्ध स्तर उप्पर चला करदा ऐ, जेह्ड़ी पिछले किश म्हीने थमां खराब पेदी ही। एह् कम्म अंदाजन अगले 3 म्हीने तोड़ी पूरा होई जाग। शिवखोड़ी थमां कटड़ा जाने आह्ले शरधालु इस्सै राजमार्ग गी इस्तेमाल करदे न। आकाशवाणी कन्नै गल्लबात करदे होई पीडब्ल्यूडी रियासी दे एक्सईएन होरें गलाया। जो शिव खोड़ी है, सभी श्रद्धालु इसी रास्ते से होके दर्शन के लिए जाते हैं शिव खोड़ी में। तो इस वजह से ये काफ़ी इम्पोर्टेंट रोड है और काफ़ी जो पब्लिक है उनमें भी काफ़ी रोष था, क्योंकि काफ़ी देर से ये नुकसान इस सड़क को हुआ था पानी की वजह से। तो इसी वजह से अब हमने इसमें कुछ रिजिड पेवमेंट्स रखी हुई हैं जो कि पीसीसी और आरसीसी से बनेंगी। तो वहाँ पे भी हमने डिसमेंटलिंग का काम लगाया हुआ है और जैसे ही ये काम डिसमेंटलिंग का ख़त्म होता है उसमें पीसीसी आरसीसी वर्क स्टार्ट हो जाएगा और मानसून के बाद इसमें बीटी का काम शुरू हो जाएगा। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे महिलाएं दी अगुवाई च विकास दा नजरिया महिलाएं दे सशक्तिकरण दा सब्भनें शा असरदार तरीका ऐ। ओह् महिला सशक्तिकरण बारै जी20 दी मंत्री स्तरी बैठक दे उद्घाटन सत्र गी संबोधित करा करदे हे। सर्वोच्च अदालतै दफा 370 गी हटाए जाने दे फैसले गी चुनौती देने आह्ली याचिकाएं पर सुनवाई शुरू करी दित्ती ऐ। सरकार घाटी च कश्मीरी विस्थापत मुलाजमें लेई 6000 आरजी आसरमें दा निर्माण करा करदी ऐ। एलजी मनोज सिन्हा होरें शैह्रें च रौह्ने आह्ले प्रवासी कम्मगारें ते समाज दे कमजोर तबकें गी सुंजवां च घट्ट कराए उप्पर दित्ते जाने आह्ले रिहायशी परिसर दा उद्घाटन कीता ऐ। ते बारामूला च लश्करे तैयबा दे द'ऊं हाइब्रिड आतंकवादी गिरफ्तार, थेहार असला बरामद, सुरक्षाबलें राजौरी च इक ओवरग्राउंड वर्कर गी हिरासतै च लैता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।